सामने टुट्टेआ। इक ओह् थल्ले टुट्टेआ उत्थों। सर, एह् ओह्दे पर डिग्गेआ, ओह् थल्लुआं ओह् टुट्टेआ, दो दरख्त टुट्टे। अपने आप टुट्टेआ, कोई हवा नेईं, कोई अंधेरी नेईं, कोई कक्ख नेईं, क्योंकि एह् दरख्त बहुत पराने हो गेदे। दरख्त टुट्ट के सर दूजे दरख्त उप्पर पेआ, ते मंझा ने उप्पर पेआ ऐ, क्योंकि अपने आप ही दरख्त इतने भुरकने हो गेदे और इतने पुराने हैं कि इं'दा कोई अंदाजा नहीं है, क्योंकि साइडें लोकें दे घर है और एह् रस्ता आने जाने दा, किसी दा हादसा हो सकदा। अज्ज माली नुकसान होया। अच्छा, दोए ने। ते जेह्ड़े ठप्प होए आ। एह् कैंह्दे, हां? लक्की दी ते फोटो फाटो ले। हालांकि असीं जंगलात आह्लेआं नूं बहुत बार किहा। ठंडी हो जाएगी। सर, मेरा नाम बाग हुसैन ऐ, में निहालपुर रौह्ना। लेकिन मामला एह् ऐ कि सर, रात दे 3 बजे एह् दरख्त जेह्ड़े ऐ, एह् हवा बी निं ऐ इतनी चली, नार्मल हवा दे कारण एह् डंगरें उप्पर डिग्गे और ओह्दे कारण त्रै डंगर जेह्ड़े ऐ, ओह् जख्मी होई गे। और मेरी एह् रिक्वेस्ट ऐ डीसी कठुआ दे अग्गें, एह् गरीब ऐ बेचारे, अपने माल मवेशी पालियै अपना खर्चा चलांदे ऐ और इं'दा बड़ा नुकसान होआ ऐ, तां कि इ'नेंगी मुआवजा दित्ता जाए और इ'नें दरख्तें दी जेह्ड़ी ओह् कटाई कीती जावे। क्योंकि असें केईं बारी अग्गें बी, में मैह्कमा फारेस्ट गी आखेआ कि इ'नें दरख्त त्यार ऐ पूरी तरह नाल, इं'दी कटाई कीती जाए, लेकिन कुसै ने बी साढ़ी गल्ल पर गौर निं कीता। और में एही रिक्वेस्ट करना डीसी कठुआ अग्गें कि एह् बेचारे गरीब गुज्जर ऐ, अपना दुद्ध बेचदे ऐ और अपना माल मवेशी पालदे और अपने बच्चें दा गुजारा करदे ऐ, लेकिन एह् अज्ज डंगरें दे लक्क निं टुट्टे, लेकिन एह् साढ़े खुद दे अपने जेह्ड़े ऐ, असीं आपूं जख्मी ऐ। एह्दे कारण मेरी यही रिक्वेस्ट ऐ डीसी कठुआ अग्गें कि साढ़े जो माल मवेशी ऐ, इं'दे बचाव वास्तै जो एह् दरख्त ऐ, एह् कटाया जाए, क्योंकि एह् पूरी तरह नाल त्यार ऐ। और खास करके जो ट्राइबल अफेयर दे साढ़े शाहिद इकबाल चौधरी ऐ, में उं'दे अग्गें बी रिक्वेस्ट करना कि वो अपनी कम्युनिटी दा थोड़ा ध्यान रखन, ताकि हमारे जो माल मवेशी है, इनका ताकि बचाव हो सके। लेकिन हमारे साथ जहाँ भी कभी हमारे कुल्ले जलाए जाते हैं, किसी कारण कभी दरख्त गिरे जाते हैं ऊपर, और हमारा खास करके ध्यान दिया जाए। मैं रिक्वेस्ट करता हूँ डीसी कठुआ के, पूरी इंतजामिया कठुआ के आगे कि जो इनका ये नुकसान हुआ है, इसकी भरपाई की जाए और इनको इसका मुआवजा दिया जाए, ताकि ये गरीब लोग अपना जो है, जो रोजी रोटी का इनका जो मामला है, ये चला सके। सारा इलाके के लोग जो है, वो गम से निढाल हैं, उनकी बुरी हालात है। वो तमाम के तमाम लोग इधर पहुँचे, ये सरपंच साहब पहुँचे हैं, इन्होंने आके मौके पर खुद देखा है। जो तीन भैंसें हैं, वो बुरी तरह से जख्मी है और ख़ास करके जो ये इतने लंबे दरख्त हैं, ये पूरे तैयार हैं, ये खुद बहुत गिर रहे हैं नीचे और इनकी कटाई की जाए ताकि हमारा जो माल मवेशी है, वो बच सके। मेरी यही रिक्वेस्ट है डीसी कठुआ के आगे और पूरी इंतजामिया के आगे और ख़ासकर गवर्नर मनोज सिन्हा के आगे कि वो हमारी जो एसटी कम्युनिटी है, उस पर ध्यान दें। केह् मामला होई गेआ? शेर आह्ली। शेर आह्ली च केह्ड़ी जगह? लच्छीपुर। एह् दरख्त टुट्टेआ ते साढ़ा नुकसान बहुत ज्यादा हो गेआ। तिन्न मेहियां बेचारियां जख्मी हो गेइयां। लक्क टुट्ट गे तिन्नां दे ही, लक्क टुट्ट गे आ, बहुत ज्यादा नुकसान हो गेआ। एह् साढ़ी गुजारिश ऐ भी एह् दरख्त बड्ढे जान। दरख्त सारे त्यार आ जी, अपने आप टुट्टन डे हुन, बगैर तूफान तो टुट्टे आ। होर खतरा वा जी, अग्गें साढ़े घर वा, उत्थे घर दे लाग्गे, उत्थे भी बहुत ज्यादा खतरा वा। मैं सरपंच लच्छीपुर। अज्ज सवेरे 4 बजे इन्हां दा फोन गया कि इक दरख्त सफेदा जेह्ड़ा ओह् मज्झां दे उत्ते डिग्ग गेआ ते मज्झां दे जेह्ड़े न ओह् लक्क टुट्ट गे न। एह् मज्झां उट्ठ निं सकदियां। एह् लक्क जेह्ड़ा टुट्टेआ, एह् मज्झां दा निं टुट्टेआ, एह् इन्हां गरीब लोकां दा टुट्टेआ, क्योंकि दुद्ध तो ही इन्हां दा गुजारा ऐ। ते इक इक मज्झ जेह्ड़ी ऐ इन्हां दी 1 लक्ख लक्ख रपेऽ दी मज्झ ऐ। और जंगलात मैह्कमे नूं दो तिन्न बार पैह्लें बी इन्हां दे जेह्ड़े मुलाजम ने इन्हां नूं केहा भई एह् बहुत पराने दरख्त ने कि जेह्ड़ी इन्हां दी कटाई कीती जाए। कल नूं एह् मंदर तो लैके इत्थे दो तिन्न घर बी पैंदे ने, अगर होर दरख्त डिग्गणगे ते होर ज्यादा नुकसान होएगा। ते डीसी साहब अग्गें साडी एही गुजारिश ऐ कि फारेस्ट डिपार्टमेंट नूं केहा जाए कि इद्धर बी इक रौंड लगान ते देखन कि सफेदे जेह्ड़े बिना अंधेरी तो अपने आप ही डिग रहे ऐ। ते मैं सवेरे आया इत्थे 4 बजे, लेकिन मज्झां थल्लों बहुत बुरी हालात नाल जेह्ड़ियां दरख्त दे थल्ले दब्बियां सन ते आरा लै के हुन इन्हां दियां मज्झां कड्ढियां ने, लेकिन ओह् मज्झां जेह्ड़ियां तिन्ने ने, ना ओह् मरन विच ने ते ना ओह् जीन विच ने, तिन्नां दे लक्क टुट्ट गे ने। ते ओह् बेचारे इस गरीब दा बी लक्क टुट्ट गेआ। ते मेरी यही गुजारिश ऐ कि बाकी हुन अग्गें तो लैके दोबारा कोई ऐसा हादसा जेह्ड़ा इस इलाके विच ना होए, ते इसदा इक जंगलात विभाग अग्गें मेरी एह् अपील ऐ कि जेह्ड़े पराने दरख्त ने, इन्हां सारेआं दी कटाई कीती जाए। एह् राह् इन्ना चलदा ऐ कि कोई बी इद्धर जिन्ने बी पिंड पैंदे ने, सारे इस्सै रस्ते चलदे ने। कल नूं कोई ट्रक थल्ले आ जाएगा, मतलब एह् दरख्त सारे डिग्गण आह्ले ने। इत्थै घट्ट तों घट्ट कोई 5000 दरख्त ऐ जेह्ड़ा इन्ना पराना हो चुकेआ कि जिस दी एह् कटाई बहुत देर तों नेईं होई। और नाल ही साडे पिंड दे नाल इक मंदर ऐ, इस मंदर कोल ही बड़े-बड़े बूह्टे ने ते बहुत संगत आंदी ऐ इस मंदर दे। कल नूं ऐसा ना होए कोई ऐसा दरख्त डिग्गे और कोई जां आदमियां दे कोई नुकसान हो जाए ते फिर कल नूं पछताना पै जाए। इस करके मेरी यही अपील है कि जितनी जल्दी हो सकदा है ते इन्हां दी कटाई कीती जाए। लच्छीपुर। ते केह् मसला ऐ अज्ज दा? एह् गुज्जरें दे घर सफेदा पेआ एड्डा बड़ा, ते किन्ना नुकसान होआ उं'दी, मंझें दियां लत्तां टुट्टी गेइयां, चूले टुट्टी गे उं'दे। ते असें बी नुकसान ऐ, साढ़ा बी एह् मकान ऐ, इन्ने सफेदे न, असें इक-दो बारी एप्लीकेशन बी दित्ती, कोई इत्थै बड्ढन निं आया। नंबर बी लाई गे हे इत्थै, ते नेईं आए बड्ढन। किन्ना खतरा ऐ तुहानू? असें इन्ना खतरा ऐ, एड्डे एड्डे सफेदे न, असें इन्ना खतरा ऐ। अस इ'यै आखने आं भला डीसी साह्ब हुंदे आस्तै भला एह् साढ़े लागै बड्ढी ओड़ने सफेदे, सफाई करी ओड़ने सनैरे दी। हवा चलदी ते डर गै लगदा असेंगी।